ਬਾਈ ਜੀ ਮੇਰੇ ਬੰਨਿਓ ਜਾਣੀ ਕਿ ਆਮੀਨ ਖਾਨ ਬੰਨਿਓ ਸਾਰੇ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਬਾਈ ਜੀ मैं एक आम जिहा बंदा दिहाड़ीदार बंदा जिहड़ा कि ड्राइवर है, कोई ऐदी की हो नहीं ड्राइवर बंदा। बाई जी अजकल मोदी ने सिस्टम चलाता जी, कहते ऑनलाइन लाइसेंस बनते हैं। साडे गरीबां कोले साडे कोले नहीं सर्टिफिकेट, नहीं असीं पढ़ सके, घर दीयां मजबूरियां सी, हालात से गरीबां सी घरों, ठीक है। असी लाइसेंस नहीं पढ़ नहीं सके तो यदा मतलब साडा लाइसेंस नहीं बन सकता। साडा रोजगार आ, असीं रोडां ते धक्के खाने काहदे मारे, आपदे बच्चों मारे। अज ये कहंदे भी जे पढ़िया लिखिया होगा बंदा तो लाइसेंस फिर बनूगा। असीं किधर जाइए? जिहड़ा असीं हत्थ दा हुनर सिक्ख्या, धक्के खाधे है उस्तादां नाल, मारां सहीआं जिहड़ियां असीं होटलां ते रातां कट्टियां, असीं किधर जाइए? साडे हत्थ दा टैलेंट आ, साडे हत्थ दा हुनर है, ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕਿੱਧਰ ਜਾਈਏ? ਕਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਬੰਦੇ ਦੇ ਹੱਥ 'ਚ ਹੁਨਰ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਬੰਦਾ ਭੁੱਖਾ ਨਹੀਂ ਮਰਦਾ, ਪਰ ਅੱਜ ਸਾਡੇ ਤੇ ਉਹ ਹਾਲਾਤ ਆਉਂਦੇ ਜਾਂਦੇ ਆ। ਅਸੀਂ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਇਹ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰਦਾ ਬਾਈ ਜੀ, ਮੇਰੇ ਵੱਲੋਂ ਸਾਰੇ ਹੀ ਡਰਾਈਵਰ ਮਹਿਕਮੇ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜੇ ਅਨਪੜ੍ਹ ਵੀਰ ਆ, ਗਰੀਬ ਬੰਦੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਸਾਡੀ ਹੱਥ ਬੰਨ੍ਹ ਕੇ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਹੈ ਵੀ ਸਾਡਾ ਵੀ ਕੋਈ ਬੰਨ ਸੁਭ ਕੀਤਾ ਜਾਵੇ, ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਵੀ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਸੋਚਿਆ ਜਾਵੇ। ਕਿ ਅਸੀਂ ਅੱਜ ਮਿਸਤਰੀਆਂ ਨਾਲ ਬੱਠਲ ਚੱਕੀਏ ਜੇ ਸਾਡੇ ਲਾਇਸੈਂਸ ਨਹੀਂ ਬਣਦੇ ਤਾਂ? ਸਾਡੀਆਂ ਦੇਹਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਰੋਕ ਭੁਣੇ ਨਹੀਂ ਖਾਦੇ, ਸਾਡੇ ਅਸੀਂ ਚੰਗੇ ਭਲੇ ਆ, ਸਾਰੇ ਹੱਥ ਪੈਰ ਸਲਾਮਤ ਆ ਸਾਡੇ ਬਾਈ ਜੀ। ਅਸੀਂ ਰੇਲੇ ਲੈ ਕੇ ਫਿਰਦੇ हैं, गड्डियां लैके रोडां ते फिरदे हैं, जान तली ते धर के जाने, बच्चे छड्ड के जाने बाई जी, गरीब बंदे हैं। अज साडे कोले उन्ना पैसा नहीं, ठीक है, साडे हालात हो जे बाई जी। मैं सारे वीरां नूं रिक्वेस्ट करदे नूं वध तो वध शेयर करो, वध तो वध मोदी सरकार तक पहुँचाओ, ताकि साडे वर्गे गरीब वीर भाइयां दा भला हो सके, साडे भी लाइसेंस बन सकण, साडे भी रोजगार कायम रह सकण। जे साडे लाइसेंस ना बने तां वीरो दसो असीं कित्थे जावांगे? मैं रिक्वेस्ट करदा, गुजारिश करदा बाई जी, इनू वध तो वध शेयर करो, वध तो वध लाइक करो बाई जी, ताकि साडे गरीब ड्राइवर भरावां दा भी कोई हल हो सके। धन्नवाद।